माँ गायत्री रिकॉर्डिंग वीडियो म्यूजिक भाव डीजे हरिओम बसंतपुर डाली के गियरबा हमारे लयनबा तनिको नहीं डराला यारबा टेम्पू वाला डाली के गियरबा हमारे लयनबा तनिको नहीं डराला यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा उले जाला यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा उले जाला यारबा टेम्पू वाला। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को डीजे हरिओम बसंतपुर सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलाबे भूतो मीठा मीठा बोल के सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलाबे भूतो मीठा मीठा बोल के झाड़ी के झुलपी उधर आवे ए सखी हीरो से कम नहीं लागे ए सखी हीरो से उता कम नहीं लागे दुन्नू रे अखिया से मारे उलाटी तनको नहीं डराला यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा उले जाला यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा के ले जाला यारबा टेम्पू वाला। अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक म्यूजिक भाव डीजे हरिओम बसंतपुर देह लागे हाथा काठा भोरल बगूदा आतन को जाले ना लव यू बोले सीधा ये सखी देह लागे हाथा काठा भोरल बगूदा आतन को जाले ना लव यू बोले सीधा बुझल बात सब धरम अंदर भरल बागुन संजय खत्म के अंदर आ भरल बागुन दीपक लाल प्यारे के अंदर हॉर्न दबा के हैंडल घुमा के भुकुर भुकुर लाइट बारे यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा